अस्सलाम वालेकुम नाजरीन। पिछले दिनों अमेरिका ने अपने 2 बहरी बेड़े यानी 2 एयरक्राफ्ट कैरियर्स बहिरा जनूबी चीन यानी साउथ चाइना सी को रवाना कर दिए हैं। इन 2 बहरी बेड़ों का नाम रोनाल्ड रेगन और निमिट्ज हैं। इनमें जो हैं वारशिप्स वो भी शामिल हैं जो कि जंगी जहाज़ हैं, और अमेरिका ने ये कहा है कि फ्रीडम ऑफ नेविगेशन का हक हर किसी को हासिल है, तो इसलिए वहाँ पे हम मशक़ें करना चाहते हैं और जो बैनुल-अक़वामी कानून के तहत आज़ादाना जो मैरीटाइम ऑपरेशंस हैं, जो फ्रीडम ऑफ नेविगेशन है, इसका हिस्सा बनना चाहते हैं। यहाँ जो साउथ चाइना सी हैं, यहाँ पे एक तनाज़ा चला आ रहा है और वो मुख्तलिफ़ जो मशरिक़ी एशिया के ममालिक हैं उनके दरमियान है। नाज़रीन, मैं आप लोगों को बताता हूँ आज इसके बैकग्राउंड के मतलब, लेकिन इससे पहले अगर आप लोगों ने ये चैनल सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ इसको सब्सक्राइब करें, बेल आइकन को प्रेस करें ताकि आप लोग नए मालूमाती और दिलचस्प वीडियो से मुतल्ला रहें, और अपने दोस्तों और कॉन्टैक्ट्स के साथ इस चैनल के लिंक को शेयर करें। नाज़रीन, साउथ चाइना सी में यानी बहिरे जनूबी चीन में एक तनाज़ा है जो कि चीन, फ़िलिपाइन, मलेशिया, इंडोनेशिया, ब्रुनाई, ताइवान और वियतनाम के दरमियान है। यहाँ पे एक और तनाज़ा जो है वो चीन और जापान के दरमियान भी हैं, जिसको सेनकाकू आइलैंड्स जो हैं कहते हैं, और इसको जो है दियाओयू आइलैंड्स भी कहते हैं। यहाँ साउथ चाइना सी में ये तनाज़ा यहाँ जज़ीरों पे भी हैं, क्योंकि यहाँ पे मुख्तलिफ़ जज़ायर हैं, जिस तरह स्प्रेटली आइलैंड्स हैं, परासेल आइलैंड्स हैं और गल्फ़ ऑफ टोंकिन है। यहाँ पे रीफ्स पे भी तनाज़ा हैं। यहाँ जो मुख्तलिफ़ साहली इलाके हैं वहाँ पे भी तनाज़ा हैं, डिस्प्यूट हैं, और यहाँ जो हैं जो फ़िशिंग है, जो माहीगीरी है वो भी जो हैं मतनाज़ा हैं। तो इसलिए मुख्तलिफ़ ममालिक जो हैं इस पे दावा रखते हैं, और मुख्तलिफ़ वक्तों में बहुत करीब थे ये ममालिक कि ये जंग करे, लेकिन फिर दो तरफ़ा बातचीत के ज़रिए से और मुख्तलिफ़ आलमी दबाव के ज़रिए से इन जंगों का जो ख़तरा था वो फिर दूर हो गया। लेकिन अभी भी यहाँ साउथ चाइना सी में किसी भी वक्त यहाँ जंग जो हैं छेड़ सकती हैं अगर एहतियात से काम न लिया जाए, क्योंकि ये साउथ चाइना सी जो है बहुत ज़्यादा अहम है। स्ट्रेटजिकली जो इसकी अहमियत है वो इंतहाई ज़्यादा है, इसलिए कि दुनिया का जो है 1/3 यानी 1/3 जो मैरीटाइम ट्रेड है, जो समंदर के रास्ते तिजारत है, तो दुनिया की 1/3 यानी 1/3 समंदरी तिजारत जो है यहाँ साउथ चाइना सी के ज़रिए से होती है। यहाँ पे सालाना जो मैरीटाइम तिजारत हैं वो 3.37 यानी 3.37 ट्रिलियन अमरीकी डॉलर्स है। तो यकीनन कि ये एक बहुत बड़ी रकम बन जाती है जिससे कोई भी इनकार नहीं कर सकता, और आजकल के ग्लोबलाइजेशन के दौर में, आजकल के मार्केट इकोनॉमी फ्री ट्रेड के दौर में ये यकीनन और ज़्यादा अहम हो जाता है कि हर मुल्क की ये कोशिश होती है कि वो अपनी बरामदात में जो है इजाफ़ा करे, और जिस मुल्क को जिस चीज़ की कमी होती है यानी वो इंपोर्ट कर सके। तो इसलिए जो मैरीटाइम ट्रेड हैं इस पे इन्हिसार हर मुल्क का दिन ब दिन जो है वो बढ़ता जा रहा है। सिर्फ अगर हम अवामी जमहूरिया चीन की मिसाल ले लें तो चीन की जो 80% तवानाई की तिजारत हैं, जो 80% तवानाई की दरामदात हैं, इंपोर्ट्स हैं, वो इसी साउथ चाइना सी के ज़रिए से हैं। और चीन जो हैं, चीन को बहुत ज़्यादा तवानाई की ज़रूरत भी है। चीन के जो ऑलरेडी ये BRI बेल्ट एंड रोड इनिशिएटिव के जो 6 कॉरिडोर्स हैं, जिसमें दोनों लैंड कॉरिडोर्स और मैरीटाइम कॉरिडोर्स जो हैं दोनों शामिल हैं, तो यकीनन कि यहाँ पे भी ये अपने ऑयल की जो सप्लाई है उसको रेगुलर करना चाहता है। तो यहाँ साउथ चाइना सी की जो अहमियत है वो चीन के लिए और ज़्यादा बढ़ जाती है। जो चीन की कुल मिला के जो कुल तिजारत हैं
39.5% यानी 39.5% चीन की जो कुल तिजारत हैं वो इसी साउथ चाइना सी के ज़रिए से होती हैं। तो ये चीन की पॉलिसी में एक इंतहाई अहम मकाम जो है वो रखता है। अभी तक यहाँ पे ये जो डिस्प्यूट्स हैं, ये तनाज़े हैं, अभी तक हल नहीं हो सके हैं। हम ये कह सकते हैं कि इन सब ममालिक में अगर हम देखें तो चीन की बालादस्ती यहाँ साउथ चाइना सी में कायम है। इसका बैकग्राउंड में अगर आप लोगों को बताऊं तो सबसे पहले जब जापान ने, जो इम्पेरियल जापान है, जब जापान ने कोरिया पेनिनसुला पे कब्ज़ा किया और कोरिया को, उस वक्त एक ही कोरिया होता था, कोरिया को कॉलोनाइज़ किया 1910 में, तो उसके बाद ये आगे बढ़ता रहा और जो चीन के 4 शमाल मशरिकी सूबे हैं जिस तरह लियाओनिंग, जीलिन, हेलुंगजांग, ये इलाके हैं, इनको कब्ज़ा किया और साथ साथ जो नानजिंग हैं वहाँ पे भी जापान जो है वो काबिज़ रहा। तो फिर चीनी जो हैं जापान के ख़िलाफ़ भी लड़ते रहें और इवन वहाँ रूस के साथ भी जापान की जो हैं टसल जारी रही और रूस जापान के दरमियान बाकायदा जो हैं एक जंग भी हुई थी। तो ये कहा जाता है कि जापान ने दूसरी जंग अज़ीम से पहले और दूसरी जंग अज़ीम के दौरान जो हैं इन जज़ायर पे जो साउथ चाइना सी में हैं, स्प्रेटले आइलैंड्स, परासिल आइलैंड्स और दूसरे जज़ायर, इन पे कब्ज़ा किया और ये कहा कि इससे पहले ये जज़ायर किसी के कब्ज़े में नहीं थे, किसी के ज़ेर इस्तेमाल नहीं थे, तो ये सबसे पहले जापान था कि जो इसके कब्ज़े में आ गए। हालांकि ये भी कहा जाता है कि 1930 में यहाँ के कुछ जज़ायर जो हैं वो फ़्रांस के कब्ज़े में रहे थे, क्योंकि फ़्रांस जनूब मशरक़ी एशिया के कुछ ममालिक में वहाँ पे कॉलोनाइज़र रहा है, वहाँ पे कुछ ममालिक को अपनी कॉलोनी बनाया था, जिस तरह लाओस हैं, वियतनाम हैं और कंबोडिया। तो उसके बाद जब पीपल्स रिपब्लिक ऑफ चाइना बनता है, चीन में कम्युनिस्टों की हुकूमत आती हैं, इन जज़ायर पे कब्ज़े के लिए कोशिश जो हैं उसको तेज़ किया जाता है और फिर रफ्ता रफ्ता हर मुल्क की कोशिश होती है कि यहाँ इन जज़ायर पे कब्ज़ा किया जा सके। 2011 में चीन और जो इसके और ममालिक हैं, ताइवान, फ़िलिपीन, ब्रुनाई, वियतनाम, मलेशिया, इंडोनेशिया, ये आपस में बैठते हैं और एक मुआहिदा करते हैं कि हम किस तरह माहीगीरी करेंगे, कहाँ कहाँ पे और किन इलाकों पे किस मुल्क का हक होगा, यहाँ फ्रीडम ऑफ नेविगेशन होगा, हर कोई जो है यहाँ पे हर मुल्क के जहाज़ जो हैं वो ऑपरेट हो सकेंगे, बहरी बेड़े यहाँ से गुज़र सकेंगे, हर मुल्क अपनी जो मैरीटाइम तिजारत हैं, जो समंदर के रास्ते से तिजारत हैं, वो कर सकेगा। लेकिन ये मुआहिदा भी इतना देर पा साबित नहीं हुआ और उसके बाद भी मुख्तलिफ़ वक्तों में इन ममालिक के दरमियान ये कशीदगी जारी रही। फिर 2013 में चीन ने बाकायदा इन जज़ायर में जो कि साउथ चाइना सी में हैं, ख़ासकर स्प्रेटले आइलैंड्स और परासिल आइलैंड्स, यहाँ पे और आइलैंड्स जो हैं बनानी शुरू की है और जो कंस्ट्रक्शन है इन जज़ायर की, वो उसने पूरी दुनिया को जो हैं इस हवाले से मुतनब्बी किया और ख़ासकर अमेरिका, जापान, फ़्रांस, बरतानिया, इन ममालिक की तरफ से रद्द अमल सामने आया। इससे पहले 1951 में यानी 1951 में अमेरिका में जो एक मुआहिदा हुआ था जिसको सैन फ्रांसिस्को एग्रीमेंट कहते हैं और वहाँ पे पाकिस्तान भी मौजूद था। वहाँ पे ये मुआहिदा अमेरिका और जापान के दरमियान हुआ था क्योंकि जापान सरेंडर कर चुका था, शिकस्त खा चुका था दूसरी जंग अज़ीम में, और अमेरिका और जापान के दरमियान उस वक्त यानी 1951 से लेकर अब तक जो हैं ये ताल्लुकात मज़बूत हैं और इनके दरमियान दोस्ती है। तो ये भी कहा जाता है कि उस मुआहिदे में भी इन जज़ायर का जो कि साउथ चाइना सी में हैं, इनका ज़िक्र नहीं किया गया। हालांकि चाहिए था कि उस वक्त जो हैं
دوسرے ممالک جو اس کے دعوے دار ہیں ان کو بھی بلایا جاتا اور یہاں پہ خاص کر اسپیسیفیکیشن کی جاتی کہ کون سے جزائر کن ممالک کے پاس ہونے چاہیے یا ان پہ جو ہیں سب کی یہاں پہ سب کو آزادی ہونی چاہیے کہ وہ نیویگیشن کرے، ماہی گیری کرے یا دوسرے جو ہیں آپریشنز کرے۔ لیکن اس 1951 کے سان فرانسسکو معاہدے میں بھی اس ساؤتھ چائنا سی کے جزائر کا کوئی ذکر نہیں ہے، تو اس لیے یہ بعد میں اس پہ جو ہیں کشیدگی جاری رہی۔ خاص کر 2015 سے لے کر اب تک امریکہ، برطانیہ اور فرانس، ان تین ممالک نے وہاں پہ بہت سارے اس طرح نیویگیشنز کی ہیں، اپنے بحری بیڑے بھیجے ہیں، وہاں پہ سمندری جہاز بھیجے ہیں، اور ایک بین الاقوامی قانون کے تحت جس میں فریڈم آف نیویگیشن کا ایک کنسیپٹ ہے، اس کے تحت جو ہیں وہاں پہ یہ جہاز آپریٹ ہوئے ہیں، اور یہ کہا گیا ہے کہ یہ ساؤتھ چائنا سی جو ہیں یہ صرف چین کا نہیں ہے یا یہ صرف کسی اور ملک کا نہیں ہے، بلکہ یہاں پہ حق جو ہیں سب کا ہے، اور کوئی بھی تجارتی لحاظ سے، ماہی گیری کے لحاظ سے یا کسی اور حوالے سے کسی ملک کا راستہ جو ہے نہیں روک سکتا۔ پچھلے سال اگر ہم دیکھیں صرف 2019 میں امریکہ کی طرف سے کوئی 4-5 اس طرح آپریشنز کیے گئے ہیں جو کہ فریڈم آف نیویگیشنز کے تحت آتے ہیں، اور وہ بھی فار ایگزامپل جو روزویلٹ ایک بحری بیڑا بھیجا گیا تھا، اس طرح اور جو بحری بیڑے تھے، ابھی بھی امریکہ کی طرف سے جو یہ 2 بحری بیڑے ایئر کرافٹ کیریئرز بھیجے گئے ہیں، ایک کا نام رونلڈ ریگن اور دوسرے کا نیمٹس ہیں، اس کا بھی یہی مقصد ہے کہ جو چین کی بالادستی ہیں وہاں پہ اس کو کم کیا جائے اور یہ ایشور کیا جائیں، یہ یقین دلا جائیں کہ یہاں پہ جو ہیں سب کو آزادی ہیں اور فریڈم آف نیویگیشن کا حق جو ہیں وہ سب کو دیا جائے۔ 2016 میں پھر ایک عالمی سطح پہ ٹریبیونل بنتا ہے جس کو آربیٹریشن ٹریبیونل کہتا ہے کہ اس مسئلے کو حل کیا جائے، لیکن اس آربیٹریشن ٹریبیونل پہ عوامی جمہوریہ چین اور ریپبلک آف چائنا یعنی تائیوان کی طرف سے اعتراض کیا جاتا ہے۔ یہ 2 ممالک اس آربیٹریشن جو کونسل ہیں اس کو جو ہیں یہ دونوں مسترد کرتے ہیں اور یہ کہتے ہیں کہ یہاں پہ جو بھی مسائل ہیں، جو بھی ایشوز ہیں، جو بھی تنازعات ہیں، وہ چین اور تائیوان دوسرے ممالک کے ساتھ جو کہ دعوے دار ہیں ان کے ساتھ مل بیٹھ کے حل کریں گے۔ یعنی چین جو ہیں یہ چاہتا ہے کہ یہ کسی تیسری فریق کی مدد کے بغیر، یونائٹڈ نیشنز کی مدد کے بغیر، کسی عالمی فورم کے بغیر صرف 2 طرفہ سطح پہ جو ہیں ان تنازعات کو جو کہ ساؤتھ چائنا سی ڈسپیوٹ یا بحیرہ جنوبی چین میں ہیں ان کو حل کیا جا سکے۔ ابھی 14 جولائی 2020 کو سیکریٹری آف اسٹیٹ جو امریکہ کا ہے یا امریکہ کے وزیر خارجہ مائک پومپیو نے یہ بیان دیا ہے کہ وہاں ساؤتھ چائنا سی میں چین کے جو دعوے ہیں وہ ان لافل ہیں، یعنی وہ غیر قانونی ہیں۔ یہاں پہ جو یہ 2 بحری بیڑے بھیجے گئے ہیں، چین کی طرف سے کوئی باقاعدہ رد عمل تو نہیں آیا ہے، لیکن پھر بھی مختلف رپورٹس کے مطابق یہ کہا جاتا ہے کہ جو چین کے صدرن کمانڈ کے جو جنرل ہیں انہوں نے یہ کہا ہے کہ ہر دفعہ امریکہ کی یہ کوشش ہوتی ہے کہ اس مسئلے کو اور زیادہ اگنائٹ کیا جائے، اس کشیدگی میں اضافہ کیا جائے، تو اس لیے امریکہ جو ہے یہ بحری بیڑے جو ہیں وہ بیچتا رہتا ہے۔ حالانکہ وہاں پہ ہم دیکھتے ہیں کہ امریکہ کی بالادستی خاصے عرصے سے قائم ہے، کیونکہ خاص کر دوسری جنگ عظیم کے دوران سے لے کر پھر دوسری جنگ عظیم کے بعد جو کولڈ وار سرد جنگ کا زمانہ ہے اس وقت سے لے کر آج تک بے شک کی امریکہ کی بالادستی وہاں پہ ہے۔ ایشیا پیسیفک جو ریجن ہیں، جو خطہ ہے وہاں پہ ہیں، اس کی امریکہ کی ہیجمنی ہے۔ امریکہ کے وہاں پہ اتحادی ہیں جس طرح جاپان ہیں، جنوبی کوریا، فلپین، تائی لینڈ، ایون جو ملیشیا وغیرہ ہیں، ان ممالک کے ساتھ امریکہ کے معاہدے ہیں، کچھ کے ساتھ جو ہیں آلریڈی فوجی معاہدے ہیں، اسٹریٹجک پارٹنرشپس ہیں، دوستیاں ہیں۔ تو اس لیے ایشیا پیسیفک کو اور ساؤتھ چائنا کو امریکہ کبھی بھی نظر انداز نہیں کر سکتا۔ لیکن دوسری طرف
اگر ہم دیکھیں تو چین کی SBRI بیلٹ اینڈ روڈ انیشیٹو پروجیکٹس کے ذریعے سے وہاں پہ جو کوریڈورز ہیں یہاں پہ چین یہ چاہتا ہے کہ اپنی تجارتی رستے کو اور سپلائی کو جو ہے محفوظ بنائیں اور امریکہ کی بالادستی کو ختم کرے یا کم از کم جو ہے اس کو کم کر سکے. تو یہ ایک اسٹریٹجک رائیولری جو ہیں جاری ہیں امریکہ اور چین کے درمیان. اور امریکہ نے اب آلریڈی اعلان بھی کیا ہے کہ C5+1 جو ہیں امریکہ بنائے گا، یعنی جس میں وسطی ایشیا کے 5 ممالک قازقستان، ازبکستان، تاجکستان، کرغزستان اور ترکمانستان ہوں گے، اور ایک امریکہ جس کو C5+1 یعنی سنٹرل ایشیا 5+1 کہتے ہیں. یہ بھی کہا جاتا ہے کہ یہ پروجیکٹ جو ہیں یہ چین کی BRI پروجیکٹس کے خلاف ہیں، اس کا مقابلہ کرنے کے لیے ہیں. اور اس پروجیکٹ کا مقصد یہ ہے کہ جنوبی ایشیا اور وسطی ایشیا کو آپس میں ملائے جائیں، ریجنل انٹیگریشن ہو جائیں اور یہاں پہ تجارت کو فروغ دیا جائیں. اور جو دوسری مسائل ہیں، ہیومن ٹریفکنگ ہے، ڈرگ ٹریفکنگ ہے، بارڈر مینجمنٹ ہیں، اور جو دوسرے سلامتی سیکورٹی کے مسائل ہیں، ان پہ جو ہیں قابو پایا جا سکے. تو یقیناً کہ یہ جو رائیولری ہیں، دشمنی ہیں، یہ جو مقابلہ ہیں امریکہ اور چین کے درمیان، یہ عالمی سطح پہ ہیں. اور ابھی یہ 2 بحری بیڑے 2 ایئر کرافٹ کیریئرز جو بھیجے گئے ہیں امریکہ کی طرف سے ساؤتھ چائنا سی میں، تو یہ کسی بھی وقت ایک تنازع کی صورت بھی، ایک جنگ کی صورت بھی اختیار کر سکتے ہیں. اور کیونکہ چین جو ہیں بالکل اس لحاظ سے پیچھے ہٹنے والا نہیں ہے کہ وہاں پہ ساؤتھ چائنا سی میں کوئی کمپرومائز کرے. تو عالمی رہنماؤں کی اور جو عالمی فورمز ہیں جس طرح خاص کر اقوام متحدہ ہیں، ان کی یہ ذمہ داری بنتی ہے کہ وہ آگے بڑھے اور اس مسئلے کو، ساؤتھ چائنا سی ڈسپیوٹ کو ہمیشہ کے لیے جو ہیں ختم کرے. امید ہے ناظرین آپ لوگوں کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی. مزید معلوماتی ویڈیوز کے لیے چینل دیکھتے رہیے. اللہ حافظ.